जय धरम। जय धरम। दोस्तों, मैं बताना चाहूँगा कि आज महुगांव बेड़ो रांची में आज झंडा बदली का कार्यक्रम हो रहा है। इनके घर में झंडा जब से आंगन में गाड़ा गया, तब से बहुत ही सुख और शांति मिला। इस गांव में झंडा नहीं के बराबर है, लेकिन इस गांव में शुरुआत हो चुका है, लोगों में जागृति आ रही है। तो हम पूछना चाहेंगे कि तोर घर में जब झंडा गड़ाल हलो, ओकर बाद में तोके कैसन लागलो, से बता तो। हमके ठीक लागलो, हमके बहुत बढ़िया लागलो। और तोके हम बिरसा जी, तोके चाहब कि तोर घर में झंडा गड़ला, गड़ला के बाद में तोके कैसन लागलो? ठीक लागलो। अच्छा लागलो? ठीक मतलब कैसन ठीक लागलो? एकदम बहुत बढ़िया लागलो। रहियो, ऐसे घर परिवार में अच्छे तालमेल से रहियो। हाँ, हाँ। और तोय में का नाम हको तोर बताओ? परदेसिया। परदेसिया, तोर बताओ तो कैसन लागलो? हमको ठीक लागलो, अच्छा लागलो। अच्छा लागलो। हाँ। तो इसी तरह दोस्तों, हम चाहेंगे कि आप सभी लोगों ने अपना अपना आंगन में सबसे झंडा स्थापित कीजिए और अपने धर्म क्या है उसको समझिए। मेरा धर्म सरना, मेरा परिवार सरना है। हम सरना परिवार और सरना धर्म के हैं। हमें अपने धर्म में स्थित होके हमको जीवन व्यतीत करना चाहिए। हम खुद ही इतना विचलित हो चुके हैं कि अपना धर्म से हट चुके हैं और बहुत दूर चले गए हैं। लेकिन आज मैं जगह जगह पर जा जाकर घर घर में झंडा गड़ी कर रहा हूँ। मुझे बहुत सुख का अनुभव हो रहा है। यहाँ पर रामजी उराँव जो बनापरी से आए हुए हैं वो, और चरनालों से हमारे जो एतवारी धर्म बहन हैं, और साथ साथ में जो धुरा उराँव जो नरकोपी से, और संचरिया उराँव नरकोपी से अगुवाई करते हुए हम लोग आज सब मिल के लोगों को एक राह दिखाने की कोशिश कर रहे हैं कि आप बिछड़िए मत, भटकिए मत, बल्कि अपना खुद का समाज और अपने धर्म को समझिए। और लोग समझ भी रहे हैं। बहुत लोग अन्य धर्म में जा चुके थे और अन्य धर्म से भी वापसी कर रहे हैं। तो चलिए, हम लोग सब इनके घर में अभी प्रार्थना करके, प्रवचन करके, फिर धरती पूजा करके हम लोग झंडा गड़ी करेंगे। जय सरना। जय सरना। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। एम। एम। अक्कुन। अक्कुन। एड़पा। एड़पा। पूजा। पूजा। ननर की। ननर की। अनादि। अनादि। प्रार्थना। प्रार्थना। ननर की। ननर की। एम। एम। चाली नू। चाली नू। बच्चा। बच्चा। झंडा। झंडा। राचा। राचा। आदिन। आदिन। बदलार की। बदलार की। मुना। मुना। झंडा। झंडा। डंडा। डंडा। एम। एम। इसन। इसन। चिआ। चिआ। लगदम। लगदम। हे चाला आयो। हे चाला आयो। इसन। इसन। उपस्थित। उपस्थित। मनय। मनय। निंग्है। निंग्है। शक्ति। शक्ति। चिअय। चिअय। और। और। जे सोचार की। जे सोचार की। इन्ना। इन्ना। झंडा। झंडा। बदली। बदली। नन्ता। नन्ता। लगना। लगना। ईर गही। ईर गही। एड़पा नू। एड़पा नू। शांति। शांति। चिके। चिके। हे चाला आयो। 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 अत्यंत गोड़ लगे से। दगे ख़ेक्खन जोड़ा, अन्ने मिंखा और शांत मना पहले। शरीर शांत, मन शांत, तब नम्है प्रार्थना मेनो। और जीवो उराँव गही एड़पा नू और जिया काया नू भी सुख शांति खतरो और जो भी दुख तकलीफ हो दिन तरकोटे मनो। जय सरना। जय सरना।